रौरे एक बात बताई रौरे से, आजकल जमाना में बेटी ससुरे से अगर मायके जाए तो उनका जेब भरल होखे नोटन के गड्डी से, तब तो इज्जत ही है। सबका ज़रूरत पूरा करन तब तो इज्जत है कि बड़का घर में बियाह भइल बा। अगर दिहल लिहल बंद कर दें तो हम तो के जनता नहीं बैठी, खाली अपनी भौजाई या बहन के जाने नहीं, बस इतना आवेला कि अपने बहनियन के जाने नहीं। सब कुछ सब धन बड़ी हमारे भतीजिया कुल बाड़ी नहीं। हाँ, भतीजिया के पैसा द, फोन द, घरे सब धन दौलत खरीद के द, जेवर गहना बनवाव। हैं, अपने पैसा से अपने लइकन बच्चन के कपड़ा खरीद, जेवर गहना अपने इज्जत बना के खरीद। आ नाम होई कि मायके से मिलल बा, कर केहू आ पाव केहू। आ नाई केहू मिलेला तो लोग यह करेला, बहिन बेटी भर भर के भतीजा भतीजिन के कपड़ा द, ससुर 2-2 हज़ार 1-1 हज़ार रुपया हाथे पर रखें, तब वो ढंग से कहू बोला लेके तैयार नहीं। बस ससुर भौजाई के भैया खातिर चोरी चोरी पैसा धरे। आपन इज्जत आजकल के लड़किन के खुद ही बनावे पड़ेला। आ नाई पैसा है तो कुछ नहीं है, मानो चुगली एगो है जे कि कुछ नहीं रहेला, ओके चुगली रहेला। इतना दिलहू के बाद लड़ावले कोशिश, हम तो कहन ये बहनी हमारे बहन के चाहे हमके केहू केतना चुगली लगा दे, लगावल कर, ऊपर वाला देखत बा, हमके डर नहीं लागेला। हाँ, नहीं तो कर, नहीं तो डर नहीं। हाँ, लगावेला चुगली उहे लोग जेकरे मन में गंदगी चलेला, और नहीं तो अरे नाय भौजैया भावा कुल पूछिए ऊपर पारा कुल अपन निके सुखे दिन बा, अपन घर दुआर बा, केहू कहले से का। हाँ, केहू के मौसी केसी चलेला घरियन में 10-10 गो, तब वो आके लोग डेरा ही डारेला, काहे ने खरीद के गो दे देला लोग। आजू ले फ्रिज नहीं रहल तो काहे ने खरीद ललस लोग। हैं, बतिये ले बा एगो। हैं, ससुर